दोस्तो जेकॾहिं तव्हां इंग्लिश में टेंथ सिखणु चाहियो था त पोइ हीउ वीडियो लाज़मी ॾिसो छाकाणि त टेंथ सिखण खां पहिरियां कुझु शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिनि जो सम्झणु असांजे लाइ काफ़ी ज़रूरी हूंदो आहे ऐं जेकॾहिं असां, जे असां उन्हनि खे सुठी रीति सम्झी वठूं त असांजे लाइ टेंथ सिखण बिल्कुल ई आसान थी वेंदा आहिनि उन्हनि में सभु खां पहिरियां असां वटि अचे थो सेंटेंस स्ट्रक्चर यानी जुमले जी बनावट जुमिलो कीअं ठहंदो आहे

सभ खां पहिरियों दोस्तो असां ॾिसूं था सेंटेंस जी डैफिनेशन छा आहे सेंटेंस खे सिंधी में जुमिलो चइबो आहे अ सेंटेंस इज़ अ ग्रुप ऑफ वर्ड्स वुच मेक्स अ कंप्लीट सेंस यानी लफ़्ज़नि जो अहिड़ो मेड़ु जेको मुकमल माना ॾिए त उनखे जेको आहे सेंटेंस यानी जुमिलो चइबो आहे जीअं हिते असां वटि कुझु मिसाल आहिनि आई एम अ पाकिस्तानी यानी आऊं हिकु पाकिस्तानी आहियां हाणे हिकु जुमिलो आहे जेको मुख़्तलिफ़ लफ़्ज़नि जो, जो मेड़ आहे पर असांखे हिन मां मुकमल सेंस ऐं मुकमल माना मिली रही आहे नेक्स्ट एक्ज़ाम्पल आहे अली इज़ ईटिंग फूड अली खाधो खाई रहियो आहे शी वॉज़ वॉशिंग हर क्लॉथ्स हूअ पंहिंजा कपिड़ा धोई रही हुई डू दे लिव इन कराची छा उहे कराची में रहनि था वी आर स्टूडेंट्स असीं शागिर्दु आहियूं

नम्बर टू ते असां वटि अचे थो वर्ब ऐंड्ड्ड नम्बर थ्री ते असां वटि अचे थो ऑब्जेक्ट हाणे ही जेके आहिनि मेन पार्ट आहिनि हिकु जुमले जा जेकॾहिं असां हिननि खे सुठे नमूने सम्झी वठूं त जुमिलो ठहण असांजे लाइ बिल्कुल ई आसान थी वेंदो हिननि खे असां शॉट में एस वी ओ बि चवंदा आहियूं जीअं एस फॉर सब्जेक्ट वी फॉर वर्ब ऐंड ओ फॉर ऑब्जेक्ट हाणे असां हिननि जी माना खे ॾिसूं था सब्जेक्ट जो मतिलबु आहे फाइल यानी कम जो कंदड़ यानी जुमिले जे अंदरि को शख़्स या का शइ जेको कम खे करे रही आहे या करे रहियो आहे त उन खे असां जेको आहे सब्जेक्ट चवंदा आहियूं नंबर टू ते अचे थो असां वटि वर्ब वर्ब जो मतिलबु आहे फल यानी जेको कमु कयो वञे थो जेको उहो सब्जेक्ट कमु करे रहियो आहे उनखे असां वर्ब चवंदा आहियूं ऐं नंबर थ्री ते असां वटि अचे थो ऑब्जेक्ट मफ़ूल यानी जंहिं शइ ते कमु थिए या कमु जो असरु पवे उन खे असां ऑब्जेक्ट चवंदा आहियूं हाणे असां हिन खे थोरो जेको आहे हिक मिसाल जी मदद सां सम्झूं था जीअं असां वटि हिकिड़ो त सेंटेंस आहे राबी कट्स अ मेंगो यानि राबी कटे थी हिकु अम्बु या वढे थी हिकु अम्बु हाणे हिते जेका राबी आहे हिकु जेको आहे छोकिरी जो नालो आहे औरत जो नालो आहे त राबी असांजो थी सब्जेक्ट यानी कमु जो कंदड़ु Next, नेक्स्ट असां अचे थो कट्स कट्स जेको आहे वर्ब आहे यानी हिकिड़ो राबी करे पई त इहो असांजो थी वर्ब यानी कमु थर्ड में असां वटि आहे अमेंगो अमेंगो ऑब्जेक्ट आहे यानी राबी जे कमु जो असरु छातो पियो पए अम्ब ते बि पए त अम्ब असांजो छा थी वियो ऑब्जेक्ट थी वियो छो त राी लाज़मी आहे अम्ब खे वढींदी छा सां कंहिं छुरी या चाकू जी मदद सां त उनजे वढण जो असरु छा ते बि पए अम्ब ते बि पए त अम्ब असांजो ऑब्जेक्ट हाणे तव्हांखे क्लिअर थी वियो हूंदो सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट छा पर हाणे हिते हिकिड़ो ॿियो सुवाल बि आहे काफ़ी दोस्तनि खे जेको आहे सिंधी मां इंग्लिश में ट्रांसलेट ख़बर ही हिते त तव्हांखे ख़बर पइजी वई सिंधी जेको इंग्लिश में आहे सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट हूंदो पर असांखे कीअं ख़बर पए त सिंधी जुमिले जे अंदरि इहे शयूं किथे मौजूदु आहिनि यानी सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट किथे किथे मौजूदु आहिनि त उनखे बि असां जेको आहे हाणे ॾिसी वठूं था हाणे जुमिलो मूं सिंधी में लिखियो आहे राी हिकु अंबु वढे थी त हाणे राॿी जेको आहे सब्जेक्ट आहे सिंधी में हमेशह जेको सब्जेक्ट ॿिए नंबर ते असां वटि सिंधी जुमिले में ऑब्जेक्ट हूंदो ऑब्जेक्ट यानी जंहिं शइ कम जो असरु पवे थो या जंहिं ते कमु थिए थो त अंबु हिते ऑब्जेक्ट आहे थी जेको आहे उहो राबी जो कमु आहे त वढणु हिकिड़ो वर्ब आहे यानी उहो कमु आहे जेको राबी करे थी त सिंधी में जेको आहे असां वटि पहिरियों सबजेक्ट हूंदो आहे पोइ असां वटि वर्ब दोस्तो हाणे असां ॾिसूं था सब्जेक्ट खे त कहिड़ा कहिड़ा सब्जेक्ट असां जेको आहे सेंटेंसनि जे अंदरु इस्तेमालु कंदा आहियूं जीअं आए आई जो मतिलबु आहे आऊं मा मू वी यानी असीं या असां यू तो तूं तव्हां या तव्हीं दे यानी उहे या उन्हनि घणनि माण्हुनि जे लाइ असां दे खे इस्तेमालु कंदा आहियूं ही जो मतिलबु आहे हीअ हू या हुन मुज़ जे लाइ कंहिं या मर्द जे लाइ असां हीअ जो इस्तेमालु कंदा शी यानी हीअ या कंहिं <mones>, मोनस यानी छोकिरी या का औरत हुजे उन जान उन उन त उनजे लाइ असां जो इस्तेमालु कंदा आहियूं इट यानि इहो या उन इट जो इस्तेमालु आमतौर ते बेजान या जानवरनि जे लाइ कयो वेंदो आहे उनखां अलावा हिन खे जेको आहे जेकॾहिं कंहिं जुमिले जे सब्जेक्ट न हुजे त उनजी जाते इट खे असां इस्तेमालु कंदा आहियूं दोस्तो हिते हिकिड़ी तव्हांखे हिकिड़ी ॿी ॻाल्हि क्लिअर कंदो हलां त जीअं नेम आहे मिसाल अली त अली जेको आहे हिकिड़ो सब्जेक्ट पर जेकॾहिं अली एंड असलम हुजनि त ई हाणे असां वटि जेको आहे पिलूरल सब्जेक्ट सॾाईंदा आहिनि अली एंड असलम त इहा ॻाल्हि तव्हां पंहिंजे ध्यानु में रखो जेकॾहिं कंहिं जुमले जे अंदरि अली एंड असलम यानी कंहिं ॿिनि शख़्सनि जा नाला या ॿिनि शयुनि जा नाला एस अ सब्जेक्ट तौरु यूज़ थियल हुजनि त उहे असां वटि पिलरल कंसिडर कया वेंदा उनखां पोइ दोस्तो असां वटि अचे थो वर्ब वर्ब यानी फल यानी कमु जेको कयो वञे जीअं गो वञणु रीड पढ़णु प्ले खेॾणु ड्राइव हलाइणु गिव यानी ॾियणु ड्रिंक यानी पीअणु मेक ठाहिणु ऐं वॉश यानी धोअण वग़ैरह इन खां अलावा बि जेको आहे हज़ारे जेके आहिनि वर्बत थी सघनि था जेके आम तौर ते असां रोज़मर्रा जी ज़िंदगी में कंदा आहियूं उनखां पोइ असां वटि अचे थो ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट बि काफ़ी थी सघनि था जीअं मिसाल जे जी तौर ते मूं हिते कुझु खयां आहिनि स्कूल स्कूल बुक किताब क्रिकेट क्रिकेट, क्रिकेट कार कार गिफ्ट तोहफ़ो वाटर पाणी मेप नक्शो ऐं फेस यानी मुंहुं वग़ैरह त ऑब्जेक्ट बि जेके आहिनि वर्ब जे हिसाब सां अची सघनि था त आई होप तव्हांखे सब्जेक्ट वर्ब ऑबजेक्ट जा मिसाल बि सम्झि में अची विया हूंदा त हाणे असां डिस्कस कयूं था जुमिले जा क़िस्म यानी कहिड़े क़िस्म जा जुमिला टेंसन जे अंदरु इस्तेमालु कंदा आहियूं दोस्तो हूअं काफ़ी क़िस्म जा जुमिला पर आमतौर ते असां हीअ चइनि क़िस्मनि जा जुमिला पंहिंजे टेंसन जे अंदरु इस्तेमालु कंदा आहियूं जीअं पॉज़िटिव या सिंपल सेंटेंस पॉज़िटिव ऐं सिंपल जो मतिलबु सेम आहे यानी सादो या आकार जुमिलो नेगेटिव यानी इनकारी जुमिलो इंट्रागेटिव सेंटेंस यानी सवाली जुमिलो ऐं इंट्रागेटिव नेगेटिव यानी सवाली इनकारी जुमिलो त इहे जेके आहिनि चारि क़िस्मनि जा जुमिला असां आमतौर ते टेंसन जे अंदरु इस्तेमालु कंदा आहियूं इनशा हली असां हिननि टेंसन जे अंदरु इस्तेमालु हाणे लास्ट में असां वटि अचे थो टेंस टेंस जो मतिलबु आहे ज़मानो या वक़्तु असां जेको आहे मुख़्तलिफ़ वक़्तनि जे अंदरु पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदा आहियूं जीअं प्रज़ेंट हाल जेको हींअर वक़्तु हले पियो उहो प्रसेंट आहे पास्ट यानी माज़ी जेको वक़्तु गुज़री वियो उनखे पास्ट चवंदा आहियूं फ्यूचर यानी मुस्तक़बिल जेको हाणे वक़्ति अचिणो आहे उनखे असां जेको आहे चवंदा आहियूं बुनियादी तौर ते असां टे टेंस पास्ट ऐं फ्यूचर हाणे इन्हनि जूं जेके आहिनि असां वटि सभु ब्रांचिस आहिनि जीअं प्रेसेंट एंड फ्यूचर इनडेफिनेट प्रेसेंट कंटीन्यूअस पास्ट कंटीन्यूअस एंड फ्यूचर कंटीन्यूअस प्रेसेंट परफेक्ट पास्टेक्ट एंड फ्यूचर पर्फेक्ट प्रेसेंट परफेक्ट कंटीन्यूअस पास्टेक्ट कंटीन्यूस एंड फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूअस त इहे जेके आहिनि मिली करे असांखे ॿारहं टेंस ठाहे ॾींदा